दारोमदार पर हुयत थे, दारोमदार पर कंप्यूटर बांधे न दे दा अख्तर द म्याश्ती द पारा कम अज कम 2 गवाहान पकार दी चेगा आदिल वी चे मतला चकंदन शफाफ नवी और का शफाफ न बे जमे गफीर पकार दे का मतला सुतरवा वरियद और चकंदनो गुबार मुबार नो नबे जमे गफीर पकार दे दा अख्तर द पारा और द रमजान द पारा का मतला अगा साफ हुआ नबे 2 तन और कनौन देवतन गवाहीम मोतबर दा रमजान देवतन पर गवाहीम बाकायदा साबितीगी लेकिन हिसाब लरा पदे की सदख्ती निश्त सूमू लिरूयतिही वफ्तिरू लिरूयतिही फैन हालत दूनहु गयायतुन कहाइल वरियद फाकमिलू सलासून यौमन बेहदीस रदी पूरा कई और सूमू लिरूयतिही रहे सूमू लिरूयतिकुम निश्ता यो रिवायत चरता कमजोर असल के सूमू लिरूयती चाम चूलीदा और पर सही तरीका खबर नूर इलाके तो रसीदो पटोल बांधे लादिमदा इख्तिलाफ का मतालिओ मां सिवा दे इमाम शाफी साहबना पनूर मदाहिब की निश्ता इख्तिलाफ द मतालिओ न दे मोतबर न कोई दे कि मैं शूली दे शवाओ दा खबर अगे नूर बिलादु ता पर तरीका शरइया बांधे रसीदो पटोल बांधे लादिमदा चगई चकमदन रोजा की द रमजान द पारा देव तन गवाही मोतबर दा इल्ला बिशहादति रजुलैन वलम यख्तलिफ अहलुल इल्म फिल इफ्तार द अख्तर द रोजे द पारा ला युकबल फी इल्ला शहादत रजुलैन का मतला साफ नो न द 2 तनो गवाही द अख्तर द पारा काफी दा और का मतला साफो नबे द अख्तर द पारा जमे गफीर दे अख्तर द पारा जमे गफीर दे यो गल दिन द बोतलो चेरा तवन रादिमा को माजरत मुको वजीर औकाफ मौलाना मानुल्लाह से अगदी बोतलम रोजम माता का ब्यामा खाम मुजमों को ब्यालक साथ नास्तु जरूरत हिलाल को मिठाई की जो शियम दे करारवी वतवई और यो गैर मुकल्लिदम दे गेंटला तेरा नवा चेगई भी शुक्रान नजू हालांकि जरूरत हिलाल को मेठी बा तन्नी में पे पूरी नाश्ते बल्कि तरसारा पूरी बनास्ते लगा मुख्तलिफ कुलना खलक प्यादरा दी सोक पसे कुलरा दी और अखपले इलाके काजी तवई चे माँ खुम्या शूली दा और दागा देने बे तिलारा दिन दा पयो बेंटा के नरा रसी नमा गई कभी तो खुदैन साफदारो था उसको तनख्वाह ख्वारी और दे खुदा का सी निवले के नहीं बला बा पतो लगी आई बलक साथ पास ब्या गड़ई था कतर दो तो वो सब तनख्वाह ली मैं आशिया वही कंप्यूटर के खुदा मैं तो कंप्यूटर तनख्वाह ली की जरूरत है हिलाल आराम तनख्वाह ली देखो पकार दे कंप्यूटर टूल पाकिस्तान तक काफी रहे दा पलकुनो तनख्वाह वाली अली भला कसानी पके और द टूल काल तनख्वाह ली सिर्फ जगह 2 वक्तों द पारा की नहीं लुई अख्तर देता और घंटा अनास नहीं वही जू खैर मजबूरन जमादा वजन अनास को लसने में बजिश हुई द 400 दिन गो हर्षा बोलना टेलीफोन को से 400 के लसोतनो गवाहानो गवायु का मैं सुनी देशो और बाकायदा दे दागे गवाहानो नमूनम लिखल प्लान के द प्लान की जो द प्लान की कली लग साथ पास द मर्दान न टेलीफोन रहा है मुफ्ती अब्दुरूफ के गालिबन सदल तातो तन मैं स्कूली दा दादा नमूने दी दैव बाकायदा नमूनम लिखल टाक ना खबर रहा है लकी ना खबर रहा है मुख्तलिफ हो जाए तकरीबन 35 गवाहानो चकमदनो गवाहान राल नमूना दागे बाकायदा लिखल शू और वजीर औकाफ मा तो इब्तदा से हुआ पदी गवाहानो दमगे एतमाद निश्त सबा तरो जकरी मैं दमा सखा दे वजीर औकाफ के रखदे इंसाफदार और दा 35 खुइंदवानो से कान नदी औस्तासु शेखुल हदीसानो ते बाकायदा गवाही अगिश्ती गोरशा खुस्तासु मेंबर दा कौमी असम्बली और दारंगे मुफ्ती अब्दुरूफ हर मुफ्ती सरेख पल दाला के अगर मशरम के नोलो
او دغه خبره وا چې الکه مې دا اعلان خو نه کوم هلته کې مې تاسو په خپل باندې اعلان وکړي بینه تبه دا اعلان کې هلته اخباري نمایندګان براله دروازه به ډبوله چې مولیانو څه فیصله مو وکړه د اخباراتو وخت دی د اخباراتو د وخت او دغه خبره وه چې را دې ګواهانو دې مجبوره کم هلکه 45 ګواهان دي ما خطبه وویله او مې مبارک شي سبا اختر دی 45 کسان د گواهی ورکوي او موږ به د مرکز نه یریږو چې مرکز نه خلاف مه کوئ مرکز نه خلاف مه کوئ ډېر زیاتې دی ما مولانا ته دا ته ډېر زیاتې کوې د خدای انصاف ده ډېر لوی زیاتې دی چې 45 ګواهانو گواهی ورکړې ده حالانکه د 2 تنو ګواهانو گواهی کافي و دا 45 ګواهان جمع غفیر دی اکوړي نه موږ تپوس کو دلته 5 کسانو باقاعده رویت کړو نو دی وجه نه دی کې د مرکز اړو سوال شته نه د پنجاب نه موږ نه خلاصېږو د پنجاب مولیانو ته دې الله تعالی هدایت وکړي غټ غټ مولیان په موږ باندې اعتراض کوي چې د سرحد مولیان ټیک ګواهي نه لي هلکه تاسو د هغې نه په علم کې زیاتې راشئ مولا سره خو کښېنه خبرې وکړه په موږ باندې د پنجاب او د دې کراچۍ د علماو اطمینان نشته وایي د سرحد مولیان ګرځ چلوي علما امیان خو پرېږده او دا سخت ظلم دی پښتانه چې څومره اهتمام کوي د رمضان بل څوک یې نه کوي بل څوک یې نه کوي بیا په دویمه ورځ د پینډۍ نه مولیان راغلي وو یو پکې د لاهور مولا وو ما ته وایي چې زه خو 2 ورځې اوچت مکان تخته یم ما خو سپوږمۍ ونه کته او زما غوندې بوډا سړی و چشمې اچولې وي مې ته ما ته خو د ورځې نه خر نه ښکاري سپوږمۍ درته خاوره ښکاره شي اذا لم تر الهلال فسلم لأناس رأوه بالابصار اذا لم تر الهلال چې تا هلال په خپله نه دی لیدلی فسلم پس خبره ومنل لأناس رأوه بالابصار د هغې خلکو خبره ومنه چې چا لیدلي او حالانکې پنجابیان څه وایي هغه وایي پټان جاڼې ته رمضان جاڼې پښتون پوښو رمضان نو هلکه چې خبره مونږ ته مو پرېږدو خو زموږ خبره منئ که نه نو ډېر لوی زیاتی دی یعنې د کراچۍ لوی لوی مولایان د پنجاب لاهور د پښتنو علماو باندې اعتماد نه وي او موږ دلته 20 ځله وایو پښتنو مولایانو ته چې هلکه ځان به سعودي سره کړو د پنجابیانو د خبرو نه به خلاص شو هغه افغانیان هر څه د سعودي سره کوي روژه هم د هغوی سره وي اختر هم د هغوی سره وي لوی اختر هم هغوی سره څوک هم په هغې اعتراض نه کوي او نن سبا خو مواصلاتو دا خبره بالکل یقیني که پخوانۍ زمانه بېله وه نن دغه ټیویګانو دغه موبایلونو او دې خبرونو دنیا بالکل یو کور کو هلته نه په زرګونو خلک ټلیفونونه مونږ ته شروع کړي د دوبۍ نه د ابوظبي نه او د کم ځای نه او د چې دلته خو جمعې عاشورې ځای شوه په زرګونو خلک نو ولې دا یقین نه ثابتوي خلک باقاعده ویني چې هلته عرفات کې لګیا د قرباني کېږي په دغه کې مینا کې او دلته د خلکو روژه وي یاره چې زموږ روژه شوي ده که نه الله خو لګیا د قرباني کېږي نو ولې دا خبره موږ د سعودي سره یو کوو نه او مفتي هم دی یو چې کوم دی نو جاهل ساتلی دی بریلی عمدن هغه چې کوم دی نو او دا ځل خو نیشنل پې په دور وکړه دا د نیشنل حکومت لا ښه دی دلته کې ګواهانو ګواهي کړې وه مرکز باندې زور ولګولو چې دلته ګواهانو ګواهي شابئ مجبور کو حکومت نو دی وجه نه خاص عادت دی چې جمع غفیري بیا په هغې وخت کې به سړی ولې اختر نه کوي او د مرکز نه دی کې درېدو خبره څه ده رسول الله فرمایي صومو لرؤیة الهلال وافطروا لرؤیته